हमारे ऊपर बढ़िया हलवो बणियोड़ो जीमान, ओई कई ओ हाथ को करण ऊभा रह जा के भाई म्हारे दांत घसीजा, मूं हीरो खाऊं कोनी, तो घाटे में रहे। 100 घसीजता है, दांतों रा पया को बटे नी, जीम लेवणो। हीरो जीमता दांत घसे तो घसण दे। गुरु महाराज रामानंद जी महाराज रे नाम रो जयकारो लगाऊं जो लोग हंसे तो हंसण दे। और विचार नी करणो कि भाई, ई तो बड़ो आदमी, और हाथ जय क्यों बोलूं, जय तो गुरु महाराज रे निमित्त लागे। तो इण बात में शंको नी राखणो, क्योंकि मैं ऊपर बैठा, मोरी जागीरी है, हामी बैठी जिकी सभा। चाहे गावणियो कितनी कोशिश कर ले, सभा रो सहयोग और आशीर्वाद नी मिले तो उन्हें भली की कोशिश करे तो की होणो नी है। और आपरो आशीर्वाद जयकारे रे रूप में मिले। हामी बैठा जमी माथे वे तो वे जमींदार, मैं पाटिये माथे बैठा बाजां पाटेदार। हमें जमींदार मोटा वे कि पाटेदार मोटा वे? जमींदार मोटा वे। तो जागीरी तो आपरी है, मैं तो कोशिश कर सकां, तो अब आपरो आशीर्वाद रूप में जयकारो, आपरो सहयोग, क्योंकि आपे टीकी लगाओ, सब वैरागी विराजित है और भी राजगुरु समाज विराजित है, सब कौम पधारियोड़ा है, पर टीकी तो सब जणा लगावे। बीजो कुणी नी, माता बहनों मोंग भरे तो ही कुंकू मिलान बराबर राखे। आपां टीकी लगाओ जिण टेम में पाणी और कुंकू, अबीर, चंदन जो भी चीज है, प्रत्यक्ष रूप में पाणी रे हाथे एक जैड़ो मेल नी वे जड़ तक अब तिलक नी लगावां। तो इणी ज रूप रे में आपने बताऊं कि आपरो और गाउण बजाउण वाळो और हुणन वाळो रो मेल एक हो जावेला तो सत्संग रो रंग जमेला और सत्संग रो आनंद आवेला। इण वास्ते अपने एक और आज री रात में एक रू जोरदार जयकारो लगाणो है। गुरु महाराज ने लागे कि वास्तव में मने भक्त याद कर रिया है, तो एक बार जोरदार आप निवेदन करूं, जयकारो लगाणो है गुरु महाराज रे निमित्त।